राजिम पुन्नी मेला के नाम फेर बदल गे। संगवारी हो, बता देथन के छत्तीसगढ़ के प्रयाग त्रिवेणी संगम म राजिम कुंभ के हर साल आयोजन होथे अउ ये 15 दिन तक चलइया आयोजन म साधु समागम के विशेष महत्व होथे, जेकर बदौलत छत्तीसगढ़ के राजिम कुंभ ल देश में ही नहीं बल्कि विदेश म भी जाने जाथे अउ विदेशी पर्यटक मन इहाँ घलो आथे। फेर छत्तीसगढ़ म सरकार के बदलाव के चलत राजिम पुन्नी मेला के नाव ल बदल के राजिम कल्प कुंभ कर दे गे हे अउ ये फैसला ल साय सरकार द्वारा लिए गे हे। साय सरकार ह राजिम पुन्नी मेला के नाम ल बदले बर विधानसभा म संशोधन विधेयक पारित करे रिहिस हवय, जो ह पास हो चुके हे अउ जेकर ऊपर महामहिम राज्यपाल रमेन डेका ह मंजूरी दे दे हे। आप मन ल बता देथन कि राजिम म लगने वाला मेला के नाम पहली रमन सरकार में राजिम कुंभ रहिस, जेला पूर्ववर्ती कांग्रेस सरकार ह बदल के राजिम पुन्नी मेला कर दे रहिस हे, काबर कि सामान्य बोलचाल के भाषा म लोगन मन ह आज भी राजिम मेला ल पुन्नी मेला के नाम से जानथे। अब वर्तमान सरकार ह फेर राजिम पुन्नी मेला ल बदल के राजिम कुंभ कल्प कर दे गे हे। अब राजिम म लगने वाला मेला ल राजिम पुन्नी मेला के बजाय राजिम कुंभ कल्प के नाम से जाने जाही। त संगवारी हो, एकर पहली भी जब कांग्रेस के पूर्ववर्ती सरकार ह ए नाम म परिवर्तन करे गे रिहिसे, त राजनीतिक हलचल देखे ल मिलिस हे। त संगवारी हो, राजिम के पुन्नी मेला नाम के बदलाव ऊपर आप मन के का राय हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ अइसने खबर पर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।